क्या हो गई टिकटॉक में मोबाइल बनी हन की स्टार टिकटॉक बनाएगा हटे या तार सेल्फी लगता है हटे ना पड़बा हम संग लगल तब चिन्ह ना जाके अपन काम कर ने हेल्प से काम करे जान तड़ू ना। हां टिकटॉक के हमारे मोबाइल के चक्कर ढेर ना मुंह मत लड़ाओ समझ में मोबाइल ये था के कुछ दम भी चिन्हते कुता ए देखा मोबाइल के चक्कर मत कब भतार देल बा खरीद के मोबाइल के हाल जान तलू हमार भतार तो देले बाटे हम अपन फोटो खींचब चाहे कुछ करब हमार भतार बाप घर से ना ले रहतू तो गुमान देखा तू तो का भइल घर के भतार लाके देता भतार देता ना माई बाबू रात रात का से मरद के कमाई पर मन के फोटो खींचब ढेर तोर अगर आइल एकदम छूट गई हम अगर चल गनी ना यार तोर अगर आइल अरे तू जा हम तो भगवान से मनाओ तनी कि हे भगवान तू जहिया घर वाले से आज फैसला होई फैल के रहती आज फैसला होइए करिए तो तू ही रबिए तो हमू राम ठीक बटे जाते हम अपन तू जा ना तू हम तो भगवान ले मनाओ तनी कि कहिए झगड़ा करी इनकरा के भगाई आराम से हम फैल करब जब मर्जी फोटो खींचब जब मर्जी वीडियो बनाई ई पीछे ते ना पड़ी तू जा जल्दी भगवान जल्दी। कितना सुंदर लगता नी कितना हम सुंदर बानी 1 2 3 4 दातवा 32 गोले 36 हो गइल बाटे का यही से ना हम इतना दिमाग के तेज बानी बतलाओ सब 32 कर हमार 36 को दांत बा यही से इतना दिमाग के तेज बानी हम कही ना कि इतना चन्हाक हम काहे बानी भगवान तो हमरा के बनैले ही ना सही में ना हम सुंदर बानी कि एगो बिया कहले ना कि दिन भर वीडियो बना के एगो मर्द कहता कि स्टार बन जाए क्या करतो हो कमा ची हो कुछ नहीं माने कहने कि हम सुंदर बानी ना बड़ा ही कुछ माने तड़ो का बात बा माने आ गयो तू हमर चमकल के देखे खातिर कोई हम सुंदर लागी ना हां हो खूब सही में सुंदर बानी हम सुंदर बानी तो के हम के कोई ना सुंदर तो वीडियो बनावत रहनी हई आ कहनी कि हम स्टार बन जाए कि ना हां खूब स्टार बनबू कने के पढ़ के काम भाई अरे का लगलू हमार जौन जाल के आफत के याद देलालू जौन आफत के भुलाई रहनी हई कितना खुश रहनी हो कि आफत ने के तकवा के कपार पे हमर आफत के याद दिला देलस दादा का हो कुछ काम बा हां जन तो चलनी लेके आई रही ना ऐसे खालनी ले जाए तो बड़की दीदी दी हम ना दे सकी ना धरले बड़ू धरले पे तू ले गरी तुम कैसे न मांगा सब के वो करे के पसंद करला हमरा के लगता कोई पसंद नहीं करे आवत तोहरो से पसंद काहे न करे कह तू के हमरा के नहीं के तो माने हम हे दिखाई देतन त बड़की दीदी केने वाली बड़की दीदी केने वाली माने हमारा हम नहीं खिलौकत का तो उ लेके आई रे तुम कैसे न मांगा हम की तारा से मांग आगे कह तू तन दीदी चला नहीं देते तो निकाल के दे देती तो बड़की दीदी के जो हतड़ू बड़की दीदी ना तड़ू रूपवा ना गवाला गुनावा गवाला का कहलू हां माने हमारा गुनाह में कौन ऐसा घून लाग गइल बेटे कि हमारा गुनाह में कुछ हो गइल बेटे तू सब छोड़ा हमर सामान दाम जाई ओलू है आफत के एगो हमार गुण खराब बाटे ओकर गुना खूब बढ़िया भइल बाटे जल्दी द बुझा तक ओ करे न कौन उ एगो रहे त कतना पढ़ चले बोलत बतियावत रहे एगो ई काजन कैसे ना करतिया ना पटरी नटरी धर तक कैसे सुना हमारा पटारे खिलावे की जरूरत नहीं क्या ठीक बा अच्छा नहीं मिला तुरंत नहीं कि तू कल से अपना घरे जा देखा हमर लेके आइल बिया छोटा बड़ा उ आई तार बड़की आरती उतार के तू मांग ले तू जा के जल घरे ठीक है हम जातनी तोर त कैसे ना पटरी ए जाना हमरा केहू के पटले में हम कितना अकेले मस्त से रही ना आवत हट जाएगो आफत गए तो एगो दूसर का आफत आके खड़ा होए तली जा कितना हम बढ़िया से रहनी हम मस्ती करत रहनी आवत तली चलनी के बहाने लेके वो आफत गइल दे एगो आफत आके बगलियो वाली हमरा के देखल नहीं से चाह दादा तब तो मस्ती तब बड़ा सुकून बानू सुकून कि जितना सुकून बा उतना तो हम कबो सोचला ही ना कि इतना सुकून हमरा के मिली जिंदगी में गौवा जवारा कदमिया हमरा के का कहता का कहता बड़ा मजा बानू अकेले मां बड़ ज्यादा टंगरी पसार के सुतता नहीं हम 4 गो खटिया पर अकेला टंगरी पसार के सुता तनी एक खटिया पर के गो नगर के कहता तनी हमरा मुंह पे ले ना जीवे कबरा के हाथ में थमा तनी नहीं तारे के बड़ा बड़ाई करत लोग कि बड़ा बढ़िया बोलत और के हुआ तो प्रेम से बतिया तरी की सुना ना हो ए तरी बतिया तरी हमरा आरती नहीं के उतार के हम अपने आप के मस्त रही ना जा हमरा दुनिया कुछ कहते ऊ कुछ कह हमरा का मतलब हम अपना का ठीक बानी ना दुनिया का नजर में ठीक नहीं के रहे के हमरा मर्जी बुतई के ले टांग के ना ले जेबो गौवा जबर देखिए चुप कर ठीक बा हम मारे के मत कहियो हम के अभी जिए के बाटे हम के स्टार बने के बाटे स्टार एगो लइका भइले स्टार बनी है हीरोइन बनी है भाई हमारा धरते पिटिया पे लिखल बा का कि हमार एगो लइका बा दू गो लइका बा ना देखैबू ना स्टार बनबू भइल बड़ू धरते स्टार बने वाली चुप रही देख ले बांग ना देखा ना त आपो के मुंह में कर गया पता जी ठीक बाटे अब ढेर औत करबू त भगा देब घरवा से बहरिया अब एगो आफत के माने भगाइन त दूसर का आफत तैयार हो गई हमारा पर काहे ना तैयार हो जाई कौन से रहो मोबाइलियो में छीन ले ढेर औत करबे त चुपचाप रही हमर मोबाइल
छीन ले हट मोबाइल हट दीना आई हो दादा नतिया मोर तो हमके परेशान को के रख दे मोबाइल के आधार रहनी अब चल गए तो ठीक तो लागत नहीं कि बाकी का करबू केन कहाँ मोबाइल अरे मिल गए तो टिकटॉक वीडियो बनाई 2 दिन हमार छूट गए लागत लोग के भूखे ना लगी ऐसी दीदी रहत रही तो कितना अच्छा लागत रहा एकदम हम पागल बनी वीडियो बनाते रहे कोई छेड़छाड़ करते रहे तनी मनसायन तो लागत रहा ना हम का कोई नहीं ये भगवान हमके ठीक नहीं के लागत दीदी के बिना अकेला एकदम बोर होता नहीं मर्द बांध केने ले आवतन तो डांटता तनी झगड़ा करत नहीं तो का से आ सही खातिर ने बोलते रहे दीदी हम कुछ काम ना करते नहीं दिन भर वीडियो बनाते दीदी बोली है ना दीदी के फोन लगाई का पता ना बतियाई हाँ कि ना बतियाई दीदी बतिया तनी छोट है तनी झुकिए के रह सकी ना ये दीदी उठा लेब जी हेलो हेलो गोर लगतन दीदी का हो गइल हो जुड़ाइल रहे एकदम फूले भते भर रहे एकदम तार कोख भर रहे आइए दीदी सुनी ना माफ कर दी तनी हमके ठीक नहीं के लागत जी काची गलती कर देलू कि तोहरा के माफ कर दही देखी ना अकेला निक नहीं गेला दीदी आ जेती तो ठीके रहल ह ना ए दादा हम ना में जिंदगी भर हमारा काम नहीं करे के 2 साल हम अरे ये दीदी आप कहब तो आपके सड़ियो लुगावा फीच बाकी आ जेती ना दीदी तंची को ठीक नहीं हम कुल गोबर पाथब जितना गांस देल बनी मोय अकेला पात घले बाकी आ जाई दीदी आई हो तब स्टारवा के बनी जाई स्टार गोइल भाड़ में दीदी आप नहीं की तो कुछ नहीं कि हमके स्टार नहीं के बनेगे दीदी ये कहल गइला कि गोतनी रहल ना घर आदमी तो मन ना भावेला चल गिले पर बड़ी तरस खाएला ना आदमी अब तरस देखावे के जरूरी नहीं के ठीक बटे तू अपन काम कर हम अपने भी ये जगह रह 2-4 साल आई हो दीदी ऐसे करब तो हम तो बर्बाद हो जाए हमके स्टार नहीं के बनेगे आप जल्दी आ जाए दीदी हमके तंची को ठीक नहीं के लागत आप चल गई ना एकदम हम दोबारा के लकड़ी हो गइल बानी हमरो तो निमने नहीं के लागत तोहरा बिना लेकिन का करी रहत रही तो तारा संगे लड़तो रही ये जगह तब जाए दीदी अब छोट है ना तो कुल गलती तनी माफ कर दी आ जाए दीदी अच्छा ठीक बटे हम आजे गाड़ी पकड़ के शान से आइम ठीक बटे लेकिन नौटंकी स्टार्ट मत करिए ना तो अंकित तब मारहूं स्टार्ट कर समझ जाइए कान पकड़ ले तनी एक बार ना हम 1000 बार उठ बैठ करब कि आपके सारा काम करब दीदी आप चुपचाप खाली बिछावना सुतर हम 5 हाली तेलो लगाई बाकी आ जाए दीदी तंची ठीक तो लागत रहल ना ठीक बटे हम आ जाइम ठीक बा रखी ना दीदी आइम ना हाँ रख हम तुरंते आइम खाली तू टाइम देखत रह आधा घंटा में पहुंचत हूं अरे हमार दीदी जल्दी आई भले हम टिकटॉक वीडियो ना बनाई बाकी तो झगड़ा झुगड़ी क के मनसायना त रहम ना कितना बढ़िया रही है दीदी टिकटॉक नमस्कार प्रणाम हम प्रतिमा सिंह अपन टीमा देखी जाए एनियो सपना रतियों में सपना दिनों में सपना इन दोनों जने के सपना ही ना हटे लेकिन हमने के वीडियो बनाए खास संदेश ई रहे एंटरटेनमेंट खातिर वीडियो बनैनी है सामाजिक पारिवारिक वीडियो बनैनी है हमने के वीडियो बनाए के खास संदेश ई रहे कि मतलब गोतनी एक काम करत एगो काम नहीं के करत ऐसे ना करे चाहिए समाज में गंदगी फैलत ताटे और हमने के वीडियो अच्छा लागल हो तो दिल से लाइक करम जा शेयर करम जा और हाँ हमने के एक हमने के चैनल अपन चैनल बाटे